मूकपञ्चशती 7, 8 and 9. ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगतम् ऐन्दव किशोर शेखरम् ऐधं पर्यं च कास्ति निगमानाम् श्रुतकम्पा सीमानं शिथिलित परमशिवधैर्य महिमानं कलये पाटलिमानं कंचन कंचुकित भुवन भूमानम् आदृत कांची निलयाम् आद्याम् आरूढ यौवनाटोपाम् आगमावथं सकलिकाम् आनन्दाद्वैत कंदलीं वन्दे। ऐश्वर्यम् इन्दुमौलेः ऐकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगतम् ऐन्दव किशोरशेखरम् ऐधं पर्यं च कास्ति निगमानाम् श्रुतकम्पा सीमानं शिथिलित परमशिवधैर्य महिमानं कलये पाटलिमानं कंचन कंचुकित भुवन भूमानम् आदृत कांची निलयाम् आद्याम् आरूढ यौवनाटोपाम् आगमावथं सकलिकाम् आनन्दाद्वैत कंदलीं वन्दे।